सरद मुद जे सफ़र ॾांहुं वधंदड़ वक़्त जा उहे पेर जिन में पुराण जे पटनि ऐं पोठनि ते लहंदड़ चांडोकी जहिड़ा अहसास समायल आहिनि। माज़ीअ जे आईने में कजलाती अखियुनि जे ओलड़नि ऐं रूह नगर जे रोलड़नि जहिड़ा मौज़ू टंडे अलायार जे महबूब पटनि जे सघारे लेखक ऐं शाइर सिपाही ग़ुलाम मोहम्मद थेबे जो लिखियल हिकु अदबी ख़त ग़ुलाम मोहम्मद थेबो अॼु भिटाई जे सुरनि ऐं सरनि जी ख़ुशबू वठंदे लिखे थो। सर निसरिया पांध उतर लॻा आवपरी मूं तो कारण कांध सह सुखाऊं कयूं। बशीर भाउ सिंध जी सींध तां सिरकी वेंदड़ अॼोके सिज जी विची मेल ॻोठ भरिसां वहंदड़ वाटर कप ते सिंधू दरिया जो पाक पाणी बुक भरे पीअण खां पोइ जीअण जा जतन कंदड़ मूं माण्हू खे तुंहिंजे अदबी बज़म में कुंवारनि नेणनि जे ख्वाबनि जहिड़ो ख़त लिखण जो ख़्यालु जागी पियो ऐं सोचुनि जे साणे मथां सारुणियुनि जा सिज कुझु हीअं उभरी लथा। ऐं हा बशीर मुसाफ़िर पखियुनि जा पंहिंजे अखियुनि खां घणो दूर उॾामी वियल उन्हनि ॾींहंनि खे सारींदे न रुॻो दिलि जे उदासियुनि ऐं अखियुनि जे लुड़कनि जी आजियां करणी पई आहे, पर हर हिकु मौज़ूअ ते रची लिखण जो शौक़ु बि जाॻियो आहे। हर हिकु मौज़ू हार बणाए हुनखे पंहिंजो यार बणाए वाटर कप ते विची वेले यादि छॾियो अॼु मन खे भेले सारूं जे सुप में ढोलिया यादुनि जा था चांवर छंडजनि कंहिंसां दिलि हार बणाए हुनखे पंहिंजो यार बणाए वाटर कप ते विची वेले यादि छॾियो अॼु मन खे भेले सारूं जे सुप में ढोलिया यादुनि जा था चांवर छंडजनि कंहिंसां दिलि जा हाल ई वढजनि कंहिंखे मन जा सूर सुनायूं आओ त गॾिजी गीत को ॻायूं पंहिंजे माज़ीअ खे वरजायूं। हा बशीर उहो महबूब माज़ी जंहिंमें थधी लसी पी घाटे निम जी छांव में निंड कंदड़ माण्हू एसी ऐं नॉन एसी वारे तस्वर खां घणो परे हूंदा हुआ। रंगीन गिलासनि जे बजाए अक पुरनि में सिंधूअ जो पाणी पीअंदे सुकून मिलंदो हो। सांधारियुनि ऐं मटनि जो थधो पाणी हर माग में साग जी ख़ुशबू कचनि घरनि जूं थधियूं छाऊं उजरी दिलि ऐं मेरनि लिबासनि में घुमंदड़ बाहिमत ऐं ज़िंदह ज़मीर इंसाननि जी उजराइप अखियुनि खे अखियुनि में ओते घरनि सां गॾु दिलि खणी वञण वारियूं अदाऊं हुरमुच भरींदे हथ आङिरियुनि में पियल सुई जे पाखे जा निशान चूड़ा ऐं चोटा धोंदे दिलि ॾियण जी दावा कंदे कंहिं ढोले लाइ झुंगारियल गीतनि जी ख़ुशबू सभु